रांडा हमरा के भोरा लिया लिया के फंसा दिले बा। माई बाप कहले कि शादी कर देता नहीं तो हम कहनी कि ना हम वही नतिया पर रहे आ उ नतिया हमरा के फंसा लेलस। नतिया के बेटा कहलस कि हम बीपीएससी के टीचर बने वाला बनी। बीपीएससी के टीचर का स्टेट के पेपरों ना पास कैलस। नतिया के बेटा हमरा के लिया के ये फंसा देलस। आ ईटा ढोवावता हमरा से। रे रानी लिया ईटा रे साजी का कोहरा तरी ले आ। रोक रानी लेके आवता नी। देह ने दे धर रानी नीचे से उठा। तोरा ईटा उठाओ कहता तो झुक के उठाओ। हम वजह से झुक के उठा के लेके आवता नी ते झुक के उठा के साज। रे झमक जान ठीक बा देवे के मत हाथ में दे ले नीचे मत दे ठीक बा। झमका तारी टुअरो हमरा से ज्यादा तो तेज झमका तारी रे। हौ मौगा हो जा बैठ के आराम करता होई जा। बहुत तनी के गर्मी हो गइल बा जनलू सन। 4 बजे भोरवा में आवे के रहित नु तो सब गर्मी झर जाई तनी के। जब हाथ गोड़ कटुआई जानलू सन कुदारी से गिलवा काढ़त काढ़त हम जानते हमरा कमर में दर्द हो गइल बा। आज ले तनी के हमर कमर दबले हो खूब सारे दोगलिया। रे रानी जब ते जाला तोरा लेके अब पहले ही से हमरा से शादी कइले बा तो सबतिया ते का करे आ गइली से रे रानी तोरा के कह कि हम अपना के कहीं उ रांडा कहतनु कि हम नौकरी करेनी तो हम चली आइनी। हमरो के तो कहलस कि हम बीपीएससी में टीचर होखे वाला बानी। टीचर ना भइला लिया के जेमनी पर हमरा के खटावता। अब कर रोता रु चल जल्दी जल्दी ईटा लिया आव रोवा जान। हम मोना जब बैठ के आराम करत हमहू ना ढोएम ते ही आराम करत हमहू आराम करेम। मामो तेरा बहन के 14 माह के बचाओ दादा। हाथ छोट के हाथ ते काम के बारी तोरा कुछ हो जाए तो हम ना जिएम। उ काम लायक नहीं खाओ करे मुंह देम। राजा जी छोड़ दी हट जो छोटकी हट जो हट आते हमरा का मार नतिया के बेटा देख हुआ कुदरिया छीन के तोरा गोड़िया में बेटवा ना घुसा देनी। की बोले आओ घुसाओ की बोले। रे मौगा जब हिस्सा सबके बराबर लगता तोर हेकर हमार तो हम अकेले काहे खटी रे मौगा ते उ खट सा कोई खटी चलो लो चल चलो धर लो तनी झमका लो जान। रे हमरा के मत कहो कुछ। नदिया के बेटा सरकारी टीचर बार बाप रे बाप। रे तो ते कितना लालची बाड़ी रे कितना लालची बाड़ी के हमरा से बियाह कर लेली। रे नतिया आ तेहू कम दोगली नहीं खी। तेहू कहत रहली कि एकलौता बाप के बेटी बनी इतना धन दौलत बा कहां गइल। तारे खानी रोज फोन पे कहि कि इंजीनियर हई हौ हई आ ये तारे खानी सिखले बा लोग। रे तोरा के पावे खातिर हमरा झूठ बोले के रहे। इतना झूठ बोल देनी तोरा के पावे खातिर इतना झूठ कि दुनिया में ये कहू झूठ ना बाचल कि अब हम झूठ का बोली। जाना तोरे खानी आदमी बा। रे रोब कम जमाओ उतना जांगर चाहिए कि 2 गो सन के रख ले बानी। हां त रे नतिया के बेटा कौन सुख देता रे ते कौन सुख देता रे तू को रखले बड़ी रे। तो तेहू तो कहत रहले कि एकलौता बाप के हम बेटी बानी धन दौलत इतना कहां गइल तहनी के दुनु सन के तो धन तोरा दौलत। है बोडिया पर मेथी हो गई नी। हां तो बोडिया लेके जीव बोडिया लेके जी नाती लिया बोडी लेके जी नाती के बेटा। जांगर बा जांगर। जाने हो जा हटा लेके आओ ईटा आओ आओ आज से पट्टीदारिये होई। तहनियों के 4 बजे भोर में आवे के बाद हम 4 बजे भोर में चेमनी पर आवे नी। तार बाबूजी लेके आई। ए हमरा बाबूजी का नाम लेबे। हां ले लेबे ले लेबे का करबा आ ले लेना ते का पर खा देते आए ते पक्ष को करतरी तोरो के मारे में ही जे पटक के मरबे नतिया ते अरे मर गए रे आ बचा लो मार के लो अरे बाप रे नतिया बाप कोई नतिया का नतिया का एगो तो नतिया ईटा ढोआ तो अब कहता है कि 4 बजे भोर में तोलिए का कबरी नहीं बे 4 बजे अरे बाप रे नाला मार दे में बाप रे बा अरे छोड़ दो सारे दादा अरे पानी बनावे दे रे हम खुद को के काम करके खिलाए खिएबे नु ना 4 बजे भोर में नहीं बोली बे ना नती के बाप नतिया बाप रे ले नतिया ले अरे खून फेंक और बोल नतिया बाप रे खून फेंक देनी रे